गाइस, गाइस, आज बहुत दिन बाद जो हमर ब्लॉग फिलहाल आत हवय, काकि भाई आज हे 16 सितंबर और आज हे चेप्टा की मम्मी के बर्थडे, मतलब हमारी आंटी जी के मम्मी जी की बर्थडे है आज। तो आज हम यहाँ पर करेंगे, हैप्पी बर्थडे सेलिब्रेट करेंगे। तो गाइस, दीदी, सॉन्ग बंद करो, सॉन्ग बंद करो। अबे, अभी वीडियो बना। हाँ, तो संगवारी हो, केक आ चुके हैं, स्पीकर आ चुके हैं, सब झन आ चुके हैं। ये चेप्टा, बीच में ठीक है। तमीज से बोले क्या मेरे बता। एकता, श्रुति, हाँ, चेप्टा, ऐसे बोले जाते, समझे? ये लइका, आज इनका बर्थडे है। ये देखो, चलो चलो भाई। हाँ, तो गाइस, फिलहाल ये रोज मम्मी के लिए, चेप्टा के लिए नहीं है, इसका बर्थडे परसों है। परसों है तेरा बर्थडे। हाँ, तो परसों अबे, तो बर्थडे कब है? हम भुला गए, माफ कर दे। हाँ, तो भाई परसों है चेप्टा के बर्थडे, 18 तारीख को, ओकर ब्लॉग है अलग से। श्रुति के बर्थडे वाले। समझ गयो ना, समझ गयो ना, समझ गयो ना, बस बात श्रुति खत्म। सीजी क्वीन के बर्थडे, देख सकल बिना मेकअप के। चेप्टा सीजी बिना मेकअप के सकल। चेप्टा सीजी किंग। ये देखो, ये सुन, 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 मेरी बात सुन। ऐसे चार रोज है, एक मम्मी का, दीदी का, मम्मी के हरे, दीदी के हरे। और वो आंटी का, और ये खुद, और ये समझ जा तू। हाँ। और तेरा कुछ नहीं है, ऐसे बात है। देखो, ये बातें बताई नहीं जाती, नजर लग जाती है, समझ रही है? कॉमेडी वीडियो के भाई, फाड़ दो पूरा सिस्टम। ठीक। केक खा लो। केक। और सब्सक्राइब जरूर करना। Like and share also. बोल brother. Like and share also. ये नहीं भाई, छत्तीसगढ़िया माने। छत्तीसगढ़िया। लाइक और शेयर तो करो। आप ऐसा छत्तीसगढ़ में कि छत्तीसगढ़ बोले नहीं आया। गाइस, भाई देख, थंबनेल पता कैसे लेते बताओ। ये देखो भाई, थंबनेल दिखाओ, थंबनेल दिखाओ। केक लेके हम लोग घर जाते हैं। केक कहाँ गया? केक कति हो गया। भाई, अतना व्यूज आथे ना कि कुछ नहीं हो पाए, लेकिन तब था भाई। ए, दोनों ब्लॉगर एक साथ, ए, आगे दिले, मोर चैनल है। मोरो चैनल तको हे। हमन दोनों भाई बहिनी हवन। लेकिन त दोनों चैनल होइस ना। बात तो सही कहा थे फिलहाल। तो गाइस, आज चेप्टा के बर्थडे जेला हम श्रुति बोलते हैं, ठीक है? मोर बर्थडे। हाँ, वही, वही श्रुति के साथ चेप्टा बोलता मैं, हाँ। बताओ कौन है रे? श्रुति। चेप्टा। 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 ये वाला स्लो डाउन। Happy birthday to तो गाइस, आज भाई मन, आज चेप्टा के बर्थडे, मतलब श्रुति के बर्थडे, ठीक है। तो फिलहाल आज ओकर बर्थडे है, तो भाई सब मिक्सअप है, ठीक है। तब कुछ बोलूँ मत भाई, एडिट कर रहे हो तो अपलोड करने वाले हो वैसे, लेकिन फिर भी आज अब ऐड कर दो, ठीक है, कोई टेंशन नहीं है। ये लइका जात, ये पृथ्वी जात, ये पृथ्वी। कतना, कतना बजे से घूमत हन, तुमन ला पता भी हवे? हमन 4:30। 4। 4 बजे से हमन, अरे आदि भाई, आदि भाई। आदि भाई। आदि भाई एला बता। पीछे, आदि भाई अभी आया हवा। कितना बजे घूमत हन बता। हाँ। तो खुद नहीं पता है मरियल साले ला। हाँ, नहीं तो। अब मोर पैर टूटे हुए हैं, मैं आगे बढ़ी बात है। हमन भाई ए, आलसी मोटा। 4 बजे के बाहर हवन, पूरा डेकोरेशन वगैरह, मजा आ गए। केक कट भी हो गए, तो वीडियो तो देख चुके हो फिलहाल तो। अरे फिलहाल अब अंदर दिखाओ, अंदर के, अंदर। चलो। अंदर के देखो भाई, अंदर। हाँ, तो आज एकर बर्थडे है। हाय। ए, इंस्टाग्राम पे फॉलो करो भाई। हेलो बोल। अरे, कट कर, कट कर। Happy birthday to you. Happy birthday dear Chepta. Happy birthday to you. Have a long life to you. Candle फूकते हैं पहले। Cut it, cut it. चेपटा, चेपटा केक काट ठीक से। देख लो, यहीं बस खत्म। बाल में कटाए पड़ेगा यार, दाढ़ी कटाए पड़ेगा ना। ठीक है, तो भाई आज के व्लॉग यहीं बस खत्म। फिलहाल बस खाना पीना खाएंगे, घर जाएंगे भाई, बात खत्म। ओए चेपटा कहाँ है? बाय कर सबको और बात खत्म कर। चलो गाइस, मिलते हैं बाद में। अउ ये देखो, ये का करे हे? गोंदा करे। मोर बर्थडे में तैं हा केक ला पोत दिस हे, केक खाए के चीज होथे ना। थोकन पोता तेल की। आदि करा पूछ। गाइस, चेप्टा के बर्थडे में स्पेशल सरप्राइज। अपन फोड़वा रहे हैं इसको। आ जा भाई, नहीं दिख रहा। हैप्पी। फॉलो करहू, सब्सक्राइब करहू, अउ यूट्यूब चैनल मा भी लाइक करहू, अउ इंस्टा मा भी लाइक करहू, मोरो चैनल मा, एकरो चैनल मा, अउ फॉलो भी करहू। दोनों एक ही हरे वैसे तो। ठीक है, बाय गाइस, बाय बाय बाय। अरे तो अलग साइड में नहीं ना। हाँ चलो बाय, मिलथन बाद में। हाँ, ध्यान मत दो, ध्यान मत दो, ठीक है, बाय। चलो।